जय जोहार संगवारी हो, हर हर महादेव। त संगवारी हो, मैं ह रहे हूँ 16 सोमवार के उपवास। त मोर 16 सोमवार पूरा हो गे हे, मतलब दो सोमवार तो इसने नहा के, त 16 सोमवार पूरा हो गे संगवारी हो। त मैं आज उद्यापन करात हूँ। त आज हरे सोमवार, आज उपवास भी हूँ, आज सावन हरे ना, तो सावन में उपवास भी हूँ। और 16 सोमवार तो बहुत पहले पूरा हो गे। त मैं ह सुबह से उठ के मस्त नहा धो डारे हूँ और ये अभी प्रसाद बनात हूँ, अभी खीर चढ़ा हूँ और आलू हरे और चना ला मैं एक साथ में डाले हूँ, काबर कि बहुत सारा बनाना है मोला। त आलू और खीर ला चढ़ा दे हूँ और नहा भी डाले हूँ मैं ह। और अभी फिलहाल झाड़ू पोछा कर लेत हूँ तब तक, फिर ओकर बाद बाकी सामान मन ला बनाहूँ, प्रसाद ला बनाहूँ। तब तक ले आप मन मोर ब्लॉग में बने रहो। जय जोहार संगवारी हो, ये ब्लॉग हरे सावन के, जब मैं ह उपास रहे हूँ, 16 सोमवार के व्रत रखे रहे हूँ, त उद्यापन करा रहे हूँ, वे ब्लॉग ला भी नहीं डाल पाए रहे हूँ। त फिलहाल अभी डालत हूँ संगवारी हो, देख सकते हो मैं ह झाड़ू लगात हूँ, अभी घर ला साफ सफाई करत हूँ, प्रसाद बनात बनात घर ला साफ करत हूँ संगवारी, काबर कि जल्दी होही। और टीवी चलत हे, काबर कि टीवी में हम भगवान जी के गाना चलात हूँ, मस्त गाना सुनत सुनत करत हूँ, त जल्दी हो जाथे मोर काम मन ह संगवारी हो। और आप मन ला मैं दिखात हूँ, देख सकते हो संगवारी, पूरा सामान मन ला मैं फैला के रखे हूँ। और ये दे पूरा जितना भी ड्राई फ्रूट है, सब ला मैं काट के रख डाले हूँ, मस्त ये छोटे छोटे टुकड़ा करके। और एला मैं ह खीर में डाल देथों संगवारी हो। और चना भिगा के रखे हूँ मस्त, और एला डाल देथों संगवारी। और मैं आलू ला चढ़ाऊँ संगवारी हो, आलू ला उबले बर चढ़ाऊँ। और फिलहाल के लिए आप मन ला मैं खीर ला दिखात हूँ। ये दे, मोर खीर इस प्रकार के दिखत हे संगवारी, एकदम प्यारा लगत हे। वैसे मैं खीर बहुत अच्छा बनाथों संगवारी, वैसे सब बोलथे, वैसे खुद के तारीफ नहीं करना चाहिए, फिर भी मैं कर देथों। कभी कभार तो करथों संगवारी खुद के तारीफ, वैसे मौका ही नहीं मिले मोला अपन तारीफ करे के, लेकिन अभी करत हूँ। वैसे मैं खीर बहुत अच्छा बनाथों, एकदम पतला से मस्त, दूध बहुत ज्यादा डालथों, पतला से रथे मोर खीर ह मस्त, और पतला चावल के बनाथों, मतलब दाना दाना वाला रथे ओकर से। तो संगवारी अभी मोर आलू ह उबल गे हे, आलू उबल गे, एकर बाद मैं चना ला हल्का से उबाल दूँ, काबर कि इस बार मैं काबुली चना नहीं बनात हूँ, सिर्फ बटर चना बनात हूँ, काबर कि काबुली चना भीगे में टाइम लगतिस, तो एला मैं भिगा के रख दे रहे हूँ। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। और संगवारी हो, पोछा जल्दी जल्दी से लगा लेथों, काबर कि टाइम बहुत ज़्यादा हो गे संगवारी हो। और मैं वैसे 5 बजे के उठ गे हूँ, फिर भी से ऐसे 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 करके घर के काम वाम करत ले बहुत टाइम हो जाथे संगवारी हो, तो जल्दी जल्दी से पोछा मार लेथों। तो संगवारी हो, फाइनली मोर खीर ह बन के तैयार हो गे। देखो कितना प्यारा लगत हे और इतना प्यारा से खुशबू आथे ना संगवारी हो, भोलेनाथ जी एकदम खुश हो जाही, काबर कि आज मैं भोलेनाथ जी के लिए ही व्रत रखे रहे हूँ, तो प्रसाद बनाहूँ। और चना भी मस्त एकदम उबल गे संगवारी हो, देखो एकदम मस्त सॉफ्ट हो गे, आलू भी उबल गे। और ये दे टमाटर, धनिया, मेथी, मिर्ची, ये सब ला काट के रखे हूँ संगवारी, ओला डालूँ। और ऐसे प्याज, लहसुन वसुन कुछ नहीं डालूँ, सिंपल से बनाथों मैं ह। और प्रसाद ला ऐसे ही बनाए जाथे, है नी, जे जे बनाथे ओमन ला तो पता होही, है नी। तो अभी सरसों डाल देथों संगवारी, काबर कि सरसों तो मैं ह डालथों ही सब्जी मन में, सरसों मोला बहुत पसंद है। तो सरसों डाल देहूँ संगवारी हो, एकर बाद मैं टमाटर डालूँ, ओकर अच्छा से पके के बाद में ह, टमाटर वमाटर ला पके के बाद ओमे, मतलब टमाटर डाले के बाद सेंधा नमक डालूँ, सेंधा नमक डाले के बाद ओमन पक जी अच्छा से, फिर ओकर बाद हल्दी मिर्च ला डालूँ, फिर ओकर बाद अच्छा से भुना जी, तो फिर आलू चना ला मैं डाल के हल्का से भून देथों, चपचपा टाइप से, फिर ओकर बाद में पानी वानी ला डालथों। लो जी संगवारी, मोर सब्जी बन के तैयार नहीं होए, अभी भुनत हे संगवारी हो। मैं आप मन ला जैसे कि बताऊँ कि सबला मिक्स कर देथों एक साथ, फिर ओकर बाद अच्छा से भुने के बाद थोड़ा देर के लिए मैं पकाथों, फिर ओकर बाद पानी ला डालथों करके। तो अभी मैं ह हल्दी मिर्च विर्च ला सबला डाल देहूँ और आलू चना भी डाल देहूँ संगवारी। कलर ला देख सकथो, कलर इस टाइप के लगत हे, एकदम प्यारा से लगत हे और खुशबू भी एकदम जोरदार आथे संगवारी हो। त हल्का से पकन दो संगवारी, ओकर बाद मैं पानी ला डालहूँ। टड़ा, त संगवारी हो, मोर सब्जी बन के तैयार हो गे हे। और देख सकते हो कितना प्यारा कलर दिखत हे, एकदम मस्त दिखत संगवारी हो, एकदम मस्त दिखत ना मोर सब्जी ह, आलू चना की सब्जी। वैसे तो आलू चना की सब्जी बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और संगवारी हो, अभी बनाथों मैं हलवा, सूजी के हलवा बनाथों संगवारी हो। एला अच्छा से भूने के बाद संगवारी हो, मैं मस्त एला घी में बनाथों, पूरा प्योर घी, बहुत ज़्यादा घी डाले हों, काबर कि जितना आप मन घी डालू उतना ही बहुत टेस्टी आही। जितना आप मन घी तेल जो भी है डालू तो बहुत टेस्टी आथे। और मैं तो ऐसे ही बनाथों संगवारी, ज़्यादा डाल के हल्का से नहीं डालों, एकदम मस्त तेल में उखलत रथे मोर हलवा, अच्छा लगथे मस्त घी में पूरा। तो चावल वावल बन गे संगवारी हो। और मोर हालत ला देख सकथो संगवारी, मैं कैसे दिखत हूँ, पूरा पसीना पसीना हो गे हूँ। और संगवारी, ये ब्लॉग हा सावन महीना के हरे, जब मैं हा 16 सोमवार के व्रत रखे रहूँ तब के हरे संगवारी हो। और अभी डालत हूँ ब्लॉग ला, ओकर लिए मैं हा थोड़ा सा क्षमा प्रार्थी हूँ। और अभी टाइम हो गे संगवारी, 10 बज गे संगवारी हो। मोला बनात बनात अभी तक से मैं किचन में ही हूँ। और मोला बनाए में बहुत टाइम लगथे संगवारी, काबर कि मैं एकदम प्यार से बनाथों, जो भी खाए के चीज़ रथे तेला एकदम आराम से, एकदम हड़बड़ी में नहीं बनाओ। जितना प्यार से बनाओ अपन उतना टेस्टी लगथे, है नी। और संगवारी हो, मोर हलवा बन के तैयार हो गे हे। और इस तरह से दिखत हे संगवारी मोर हलवा, देख सकथो, डबल खोल के दिखात हूँ आप मन ला। बहुत प्यारा लगत हे, एकदम पूरा दानेदार बने संगवारी हो, पूरा बिखरे हे। अब मैं ह रोटी बनाहूँ संगवारी हो, रोटी ला, ये दे पूरा रोटी मोला बेल डारे हूँ संगवारी हो, अब एला छाने बर बाकी हे। अब छानहूँ ओकर बाद संगवारी हो तैयार व्यार हूँ करके बहुत टाइम से बनात हूँ मैं ह। और मैं ढक के रखे हूँ संगवारी, काबर कि अकेला बेलत हूँ, अकेला छानत हूँ तो मोर बनत नहीं है। संगवारी हो, प्रसाद मन ला बनाए के बाद मैं हा भोलेनाथ जी और माता रानी की पूजा करत हूँ। माता रानी ला भी श्रृंगार चढ़ात हूँ संगवारी हो, पार्वती माँ ला। और सब भगवान जी मन के पूजा करके सबो कोई ला भोग लगाहूँ। भोग लगाए के बाद संगवारी हो, मैं सबो दीदी मन ला बुलाहूँ, मतलब 16 झन बुलाहूँ दीदी मन ला, और ओमन ला श्रृंगार भी दूहूँ। और आप मन करथो कि नहीं संगवारी हो 16 सोमवार के व्रत? मैं हा बहुत बार कर डरे हूँ संगवारी, बहुत अच्छा लगथे। देख सकथो मैं इस तरह से पूजा करे हूँ भोलेनाथ जी के, पूरा दूध वूध चढ़ाहूँ मस्त। और सफेद फूल बहुत पसंद है, बहुत प्रिय है भोलेनाथ जी के। तो देख सकथो माता रानी के भोग लगाहूँ, सबो कोई हमर जितना भी हमर देवी देवता है सबो कोई ला मैं भोग लगाहूँ। एदे हमर लड्डू गोपाल जी बहुत प्यारा लगत हे, हमर लड्डू गोपाल जी भी भोग लगाहूँ। और नीचे में फोटो मन ला रखे हूँ संगवारी हो, भगवान जी मन के फोटो मन ला। तो एदे भगवान जी मन ला भी यहाँ पे भोग लगाहूँ। एदे ये पंचअमृत हरे संगवारी हो, आज के दिन पंचअमृत चढ़ाए जाथे, तो एला मस्त घोल के रखे हूँ। तो संगवारी हो, नोनी अब्बड़ दिन के बाद दर्शन दिसे। हर हर महादेव। हर हर महादेव। तय मन दीदी मन ला बुलाए जाथे, मैं आए हूँ अभी मंदिर। एदे बाबा बैठे हे, पूजा करूँ, घर में पूजा कर डारे हूँ। ये रे पूजा सामान, दूध, जल, ये दे। कथा पढ़े लगी मोला, ये 16 सोमवार वाला। हर हर महादेव। और ये दे मैं अभी सावन चलत हे त मस्त हरा वाला साड़ी पहने हूँ और हरा हरा चूड़ी, हरा के टिक्की। तो संगवारी हो पूजा करता हूँ, टाइम लगी। का लड़का पुनः जीवित हो गया और शिव जी पार्वती कैलाश को छोड़ गए। अब वह लड़का और उसका मामा प्रसन्नचित्त उसी प्रकार यज्ञ कराते हुए अपने घर को वापस लौटे। हर हर महादेव। तो संगवारी हो, हमन ह अभी सिंगार मन ला जोड़त हन। अउ का? सिंदूर। अउ का है? हाँ? अउ का? दांत नहीं सा। केला पापा लाने गए हैं। अउ माहुर बस तो रहे ना। और प्लेट बस है। सिंदूर। ले बांधो, जा, मैं कहा जा। काय है? छत में डाल देता हूँ। 11-11 रुपया। एम डाले हैं संगवारी चूड़ी, टिकली, सिंदूर, मोर और ये बस 11 रुपया ना। बना गया। इसमें डाल लेते हैं। इधर तो देखो। और पैसा चाहिए का नहीं ज्यादा? नहीं चाहिए? बोला पूछ। तोला चाहिए? कंघी का काटम, फिर खंती तहाँ फिर नोनी संघा देती हूँ। अभी भेजे रहे ना भाभी। Thank you. नहीं, ये कैसे आज रिश्ता खोजे करी। तो कमोल ले का ना, काय के का? काय खात रही से? खोज ऐसे के कहीं हम खोज, खोज, जल्दी कन खोज वो कि देखा तैसे कि अरे, देखो, खोज। पुस्तक। ए मोरे, मोरे। ये बड़े बड़े में तरह के सोमवार। नारियल के एक रुपया एक्स्ट्रा है। इधर देखो, खा ले। बेकार है, तो देखो, देख संगवारी, मैं इतना दिलदार हरव, नोनी लेकिन तो नहीं हूँ। ना जी? हाँ। दादा चूड़ी खाए, फुट फुट करेगी सोई। त संगवारी हो, दीदी मन ह बहुत टाइम से आके बैठे रहिस हे, मुही ला पूजा के तैयारी करे में बहुत टाइम लगिस हे। और एती दे भैया मन ह बैठे हे, भैया और छोटे मन ह, दीदी यहाँ के, मोर संगवारी दीदी। और सब कोई ला भात परोसत हन संगवारी, प्रसाद परोसत हन अभी। और एक झन से आप मन ला स्पेशल गेस्ट से मिलाना चाहत हो संगवारी हो, आप मन खुद ही देख लो। कैसे तू बीच बीच में गायब हो जाती है? ना, ना, स्टार आदमी, स्टार आदमी। ओकर पतरी वहाद ले का गे? वहाद। अच्छा, हाँ, भाभी, एक बार निकल के चल। हर हर महादेव। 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 बोलो, जोर से बोलो, हर हर महादेव। बहुत बहुत धन्यवाद।